और मेरे सामने कितनी लड़की आ ली, कितने लड़के आ लिए, क्यों चले गए वो? सत का प्रचार ना करया। थोड़े ही दिन में अपनी दो चार लड़कियां नै, दो चार मलंगां नै राख के मच्छी ही बेच कर ये गए, ये गए। धर्म का जो प्रचार करेगा वो लंबा चलेगा। भाई, पाछे तो पोल पाटे है आदमी, कितना दम है। दूसरी बात, जो फरमाइश करी है, एक वो रागनी है कि कौन कौन चीज किस किस चीज से दुखी है। महादेव पार्वती चाले जा थे। बैठ जा सरदार जी, बैठ जा। ओ सरदार जी के ऊपर एक बात याद आ गई। एक पाले नाई हमारे से सीनियर, बहुत सीनियर, हमारे से भी बढ़िया गायक है, हमारे से उम्र भी बड़े हैं। 40-45 साल पहले खरखौदे नाई की दुकान कर ली उसने। और सामी दा खड़ा, राम जाणे, ओ दारू पी के पड़ गया सरदार, वैसे पड़ गया, उसमें पड़ गया, तड़के मरिया पाया। तड़के पुलिस आ गई, थानेदार तै बोला, "नाई के हरामखोर, अरे तेरे सामने यो सरदार जी मर गया, तू देख तो लेता।" न्यू बोला, "मेरे साहब, मेरे लखत यो होंते मर गया था, कदे मूछ बनवानी ना, डाढ़ी बनवानी ना।" पार्वती ने बोली, "महाराज, इसने सामरथ कर दो ने।" बोल्या, "बावली, चाले ने, सारा देश दुखी है।" देखिए, वो आदमी भाई, एक भाई जितना लंबा छोरा था, रिश्ते आले आ गए। ओ छोरी आला बोल्या, "चौधरी साहब, छोरा तो घणा लंबा है।" न्यू बोल्या, "जड़े ताई तेरी निगाह में चढ़े उड़े ताई ब्याह दे, बाकी म्हारा पड़्या रहेगा।" बोल्या। शंकर जी कहण लागे, "बावली चाल, सारा ये देश दुखी है, कोई किसे बात ते, कोई किसे बात ते।" क्या कहा? म्हारे जो हरियाणवी हैं, ये मजाक करे बिना नहीं मानेंगे। एक बस स्टैंड पे खड़्या बस बूझे था, चाह की दुकान पे, न्यू बोल्या, "रै शाहबाद आली आ ली?" बोल्या, "उसका छोरा भी हो लिया।" पुरुषोत्तम लाल जी, गांव अलाहर से, जिला यमुनानगर, 100 रुपये इनाम के देते हैं। पुरुषोत्तम जी का बड़ा बड़ा धन्यवाद। देखिए कौन कौन सी चीज बताई पंडित जी ने दुख देण की। ये बहुत बढ़िया कवि भाई बाली शर्मा के भाणजे छात्र नेता संदीप पूनिया जी, 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद पूनिया साहब का। ओए बल्लम बाला, ओ बल्लम बाला, माह में पाला, खुंडा फाला दुखी करे, आगे खाला पछीत में आला, बिगड़्या ताला दुखी करे, आंख में जाला, पैर में छाला, दाल में काला दुखी करे। फिर थोथा नाला, आवे जवाला, घर में साला दुखी करे। खर्च खुडाला दुखी करे। खर्च खुडाला दुखी करे। फिर कर्जा दुखी करे राणी। ये मास्टर पृथ्वी सिंह जी बेलर खां से, मैं जो नरवाना कह गया था, 100 रुपये और देते हैं मास्टर जी का, बड़ा बड़ा धन्यवाद। ये श्यामलाल आर्य साहब गांव पाई से 100 रुपये इनाम देते हैं आर्य साहब का, बड़ा बड़ा धन्यवाद। देखिए, सुमित लांबा साहब, 100 रुपये श्रीमान जी का, बड़ा बड़ा धन्यवाद। देखिए, ये रणधीर फौजी भाई साहब 100 रुपये इनाम के देते हैं, गांव गुक्सर से फौजी का बड़ा बड़ा धन्यवाद। देख, थोड़ा सा यहीं का देखो, ये दोनों भाई आए, एक तो स्टेज पर आते, तालियों से स्वागत होता और परिचय होता, और एक ये आए, उड़ै जणू और किमे करके आए, उल्टे चले गए। थोड़ा आदमी नै सभ्य होणा चाहिए। सभ्यता बिना, सभ्य नहीं होगा तो परिवार भी ना चालै, देश का तो मतलब है कोन्या। आण आली है मार काट के दिन के दिन। ये श्यामलाल आर्य जी 100 रुपये इनाम के देते हैं। हम बालक बालक थे, फेर अब छोरी गीत गाया करती, छोटू राम आर्य हो गए। के प्रभाव पड़्या तारी, फेर अब गीत गाऊंगी, सपेले गेल्यां जांगी, बाजण दे मेरा नाड़ा। अरे मेरी सासू की, तू सपेले गैल जागी, गाम के सरपंच नै खंडावें बटेऊ गैल। ओए रेतली भीत, रेतली भीत झील की बस्ती, गाल में चौड़ा दुखी करे। एडी झोटा सांड मारणा, अड़ियल घोड़ा दुखी करे। वाळ में स्योर ऊँट पाड़ना, बैल लतोड़ा दुखी करे। फिर बोझा भारी ओ बार करना, थोड़ा दुखी करे। ओ, नस पे फोड़ा दुखी करे। नस पे फोड़ा दुखी करे। फूटे कदे भरे राणी। ये संदीप भाई, हमारे छोटे भाई, हमारे शिष्य बेलर खां से 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। होशियार सिंह सहारण से मेरे भाई, 100 रुपये भाई का बड़ा बड़ा धन्यवाद। ये सुरेश कुमार पांचाल जी 100 रुपये, और ये ढांड से राम कुमार जी, हमारे अंकल जी, चाचा जी, 500 रुपये इनाम के देते हैं। बड़ा बड़ा धन्यवाद। देखिए, हमारे समाज में लोग हो चाहे लुगाई हो, उसने मजाक करे बिना मानेंगे। इब तै मोदी साहब ने ये लैट्रिन बनवा दी। पहले लुगाई जोहड़ पे या सड़क पे कुरड़ियां पे न्यूए बैठ जाया करती। टूटी ही सड़क गाम के गोरे। समेन मलिक साहब, भाई मलिक साहब 100 रुपये इनाम के देते हैं भाई जी का, बड़ा बड़ा धन्यवाद। लाइन में लुगाई बैठी जंगल पाणी होण जा रही, दिन का छपाण हो गया और शहर में तो खाती आवैं दिहाड़ी करके। एक बोली, "ए उठ लो, खाती आवैं।" एक स्याणी ही न्यू बोली, "ए बैठी रहो ने, खातियां ने तो दिन में भी ना दिखता, दिन में भी सूत बांध के देख्या करें।" बोले। ए मात कुचलनी, मात कुचलनी, मूरख बेटा, फूहड़ नारी दुखी करे। बाप के मौसी, बुरा पड़ोसी, ओछी यारी दुखी करे। कोई खोटा सत्संग, जुआ जामनी, चोरी जारी दुखी करे। हे फल बिन खेती, फसल पछेती, कोरी क्यारी दुखी करे। हो गुप्त बीमारी दुखी करे, गुप्त बीमारी दुखी करे। फिर चिंता चित चरे रानी। किस किस के दुख दूर करूं, दुनिया दुखी करे रानी। दुख थोड़े दुख घणे जगत में, ये बिना करे रानी। किस किस के दुख दूर करूंगा, दुनिया दुखी करे रानी। किस किस के दुख दूर करूंगा, दुनिया दुखी करे रानी। नाम से हमारे मित्र गुलदाल नैन साहब 200 रुपये इनाम के देते हैं, बड़ा बड़ा धन्यवाद। और ये अमित पंडित जी दादा 200 रुपये इनाम के देते हैं। भाई, जिस रागनी की फरमाइश है, उसके बारे में बताऊंगा। बिचल गया, फरमाइश पे लगा रहा, नाम नहीं बताएगा, आदमी बिचल गया आदमी। भाई ने 100 रुपये दिए, बड़ा बड़ा धन्यवाद। पहले अब घड़ी, साइकिल, रेडुआ मिल लिया करते, नो बहुत दान, बहुत चाला कर दिया। इब चाहे कोई हवाई जहाज दे दो, न्यू कहते दे दिया होगा। आप धोरै चाहे गधी भी ना हो, न्यू दे दिया होगा। एक की म्हैंस खुगी, उन्ने सोची रे सारे गुआंढां में कित ढूंढता फिरेगा। राम सिंह का ब्याह होया था, ल्याऊंगी साइकिल मांग ल्याऊं, चलानी भी सीख लूंगा और म्हैंस भी पा जाएगी। सुल्फे में दारू में अंतर होता है। सुल्फे आला बड़ी गहरी सोच आ रहा, बड़े नरम मिजाज का आदमी हो है, एक किस्म का संत हो है। बटेऊ आ रहा होगा जब भी बहू ताई न्यू कहा, भाई आ रहा, चा बना ले। साइकिल मांगण चाल पड़्या। उन्ने सोची, भाई कसाई का बीज राम सिंह तै साइकिल दे ना नाटेगा। तो दिमाग में अंदाजा ला लिया, जांते न्यू कहा, भाई हवा कोन्या। मैं कहूंगा, भाई हवा भरवा लूंगा। ओ न्यू कहा, हैंडल ढीला है, मैं न्यू कहूंगा, हैंडल करड़ा करवा लूंगा। फिर ओ न्यू कहा, कुत्ते फैल हैं, मैं न्यू कहूंगा, कुत्ते चढ़वा लूंगा। फिर ओ न्यू कहा, चैन उतरे है, मैं न्यू कहूंगा, चैन। बात उलझ गया, ओ न्यू कहेगा, मैं न्यू कहूंगा, ओ न्यू कहेगा, मैं न्यू कहूंगा। इतने में वो राम सिंह आ गया आगे तै। एकदम बिचल गया, राम राम करनी भी भूल गया। न्यू बोला, ओ राम सिंह। बोले, हाँ। अपनी साइकिल ने चूतड़ां में दे ले, हम तो पैदल चले जाएंगे। बिचल जाता है रे। एक पंडित जी ने थाने की भी बताई भाई, थाना गाम से 20-30 कोस दूर हो तो फायदा रहता है। दो भाइयां का रोला हो जा, खेत क्यार में हाली पाली मिल जा, चाल रे समझा देंगे, रामफल ने कह दी कि मैं दो मारेंगे ससुरे के। और भाई गामों में थाना हो तो बीरबानी भी जब रिपोर्ट दे आओगी। एक का पौआ पी गए और बीरबानी के दो थप्पड़ जड़ दिए। गाम में चौकी थी, पुलिस की जीप भर कै आई, जब गादड़ सा मार लेगे। न्यू बोले, रे हरामखोर, तन्ने बीरबानी के क्यों मारया? न्यू बोला, साहब, मन्ने तो अपनी करके मारया था, मन्ने के बेरा या सरकारी है। ओ एक गरीब सताना, ओ गरीब सताना, जुल्म कमाना, ताप मनाना, दुखी करे, दूर समाना, पैदल जाना, रात को आना, दुखी करे, मेला पाना, लगे लाना, ज्यादा खाना, दुखी करे, उलझा खाना, बैर पुराना, गाम खाना, दुखी करे, सुर बिन गाना, दुखी करे, सुर बिन गाना, दुखी करे, न्यू जगदीश डरे रानी। बड़ा बड़ा धन्यवाद, आपने बड़े प्रेम से सुना, बड़ा धन्यवाद। हेलो, क्या बात है, जानदार, दमदार।